नमस्कार दोस्तों, आप भारे रिया मारवाड़ी आवाज न्यूज चैनल। आज आपने एक एरी खबर दूं जो युवा है, भणवा वाळा सोरा हारू है, क्योंकि एक एरो समाज है जो नी भणतो सोरो कोई गरीब स्थिति में वे, वे नी भणे तो भणवा हारू समाज एक एरो काम कीधो है कि वो सोरो अठे आवे भणे है के, क्योंकि कठे जाए कोटा, पिया वाळा तो जाए कोटा, उदयपुर में कोचिंग करवा जाए, लाइब्रेरी में जाए, पण गरीब एरो वे जको नी भणे सकतो, तो वणने हारू आपरे स्वरूपगंज मेघवाल समाजे एक लाइब्रेरी खोली, जो गरीब सोरो भणे हके ने वणनु भविष्य सुधरे हके। तो वणे समाजे एरो काम कीधो है मेघवाल समाजे, जो स्वरूपगंज में धर्मशाला लाइब्रेरी नवी बणी है। तो वणनु है उद्घाटन 11 तारीख रो, जो हमें थी फॉर्म चालू हुए पड़ो, आप फॉर्म लेन अठे भरेन एडमिशन ले सको। आज आपने मूं बतारूं कि अणी लाइब्रेरी में का का सुविधा है ने का का नहीं। कोई कमी है तो आप कह सको कि अणी लाइब्रेरी में आ आवरे कोई कमी है तो वणे में आप सुधारों में करावे सको। सबसे पहला अठे जो छोरो अठे भणवा आवी, वणने हारू सीट है, आगे लाइट लागे, वणने एक चार्जिंग प्लग है, एनी जो मोबाइल में कोई भणवा वाळो आवे छोरो के कोई नी मिले प्रश्न उत्तर, तो वो मोबाइल में ये हो जाए, क्योंकि ऑनलाइन पढ़ाई વધારે हुई। वणी हिसाब थी अठे मेघवाल समाजे 30 सीट रो हमें कीधु अपरो बैठे, यानी बेवा रो सोरो, 30 सोरो आराम थी ऊपरे भणी हके। વધારે वही बे पारियों में भणवा आवी। ने सबसे बेस्ट सुविधा यो है, एसी लगा री है, सोरो एनी कोई दुखी नी वे, कोई फ्री माइंड में भणे, पंखा है, एसी है, हर सुविधा है। अठे एनी समाज बड़े एरो कोई काम करी के अठे कने कोई किताब नी वे तो वन्ने किताब री समाज करे है के, क्योंकि कोई गरीब वे ने वन्ने है के पिया नी वेता या कोई एरी परिस्थिति पर आवे तो वन्ने है के पिया नी वेता तो वो किताब नी खरीदे तो आगे नी भणे तो वन्ने हारू समाज बड़े कोई ना कोई आगे करी, क्योंकि समाज वे के तो कोई फूटे वेतो नी है। समाज यानी समाज है, क्योंकि समाज एरो काम को कीधो, कोई कणिये एक भाई के वे नी, सब भामाशाह रा तरफ थी है। क्योंकि भामाशाह ओपे चाहो तो बढ़ावे है वो, क्योंकि ओपे हमें नी मांगिए तो कोई बाई ये बात देती नी। भामाशाह ने ओपे प्रेरित करवा पड़े, जे भामाशाह दे। ओपे आती अध्यक्ष, अणाती ओपे पूछियो, अध्यक्ष साहब, ओपे अठे टोटल सीट कितनी है? टोटल सीट 30 है। 30 है। 30 में यानी ओपे अठे समाज रा यानी कटाला कटाला भणावा आवे है? समाज रा हमारे भणावणा वास्ते 11 गोम मेघवाल समाज रा ही, वन्ने बाद में फिर सीट बढ़ावी हो, भीतर बगना पूरा हुई और सीट खाली हुई तो कटारा भी मेघवाल समाज भणे है के, गरीब कोई भी भणे है के। अणारो कहणो ओ है कि पहला ओपरे 11 गोम थी चालू करो, ने वन्ने पूटी यानी धीरे धीरे वरे बारला भणवा आवे है के, तो वण हारू सीट વધારે ने वरे नी वे तो बीजो सेंटर खोले ने ओपे समाज ने भणावे। अणनु उद्घाटन कदी है? अणनु उद्घाटन 11/10/2024 होम अष्टमी शुक्रवार दारे ए 10 थी मोड़े 1 बजे होगी। यो का समाज रो हाव काम भी है, तो अणो यो का सोरो अठे बार फॉर्म भरवा चालू हुए? फॉर्म भरवा चालू हुए, 7 तारीख मतलब हातम होदी, मतलब 10 तारीख होदी फॉर्म जमा वेवा जोजे और वे बच्चा जो एडमिशन लेई, वणा फूल हार करेन अने होम अष्टमी रा दारे स्वागत के नाना में होम अष्टमी दारे क्लास में दारे। आप खबरी हुई, 10 तारीख लास्ट है फॉर्म भरवा री, यानी पूरे ही आप भरे हो, भरे, एरो कोई नहीं है कि लास्ट 10 है, लेकिन जो ओपनिंग टाइम है, ने वणती पहला 10 तारीख में अठे चालू हुई, यानी 10 तारीख में लास्ट फॉर्म लेई, ने 11 तारीख थी अठे पढ़ाई चालू हुई। ठीक है, भणवा वाळा साहब जियो, आलतू फालतू आवजो मती, कणी ने डिस्टर्ब करजो मती, क्योंकि कणी कोई टोंग खोसे वो अठे जोईतू नहीं है, क्योंकि अठे भणवा वाळा जो जी समाज में कोई एड़ो आदमी बणी आगे वधी तो समाज रो नाम वे ने कटे ने कटे समाज रा हारू काम करी। आप देख रिया मारवाड़ी आवाज चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने शेयर करवा मत भूलजो। ने खबर हाई लागे तो आगे थी आगे मेलता रहिजो। ने भणवा वाळा व्यो तो स्वरूपगंज पधारजो 11 तारीख रा।